जाजपुर और भद्रक अंचल प्रचंड शब्द थरिला घर द्वार लोके भयभीत। किछि समय पूर्वर एक प्रचंड शब्द जाजपुर और भद्रक अंचल को थराई देछि। शब्द एते प्रचंड थिला जे सेथिरे घर द्वारर कबाट आदि थरी जाइथिला। विशेषकरी जाजपुर टाउन, चंडीखोल, बिंझारपुर एवं भद्रकर भंडारी पोखरी अंचल लोके एही शब्द शुणिथिबा कहिसथि। प्रथमे प्रचंड विस्फोरणर शब्द शुभिबा परे लगातार दुई थर शब्द शुणिथिबा लोकमाने कहिसथि। तेबे एही शब्द काहीकि किपरि एवं केउठी घटिछि से विषय रे कौनसी भी सूचना मिली पारि नाही। लोकमाने भयभीत होई अनेक प्रकारर चर्चा आरंभ कर दैछथि। सूचना मिलेबा मात्रे एहा आमे आपणंकु जणाइबु। से पर्यंत जोड़ी होई रहिथांतु के न्यूज ओडिसा सह।